ओला ठेस तो गा। कोन ला भुंकथे दोकहा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, एक ठन अउ आगे करिया वाला। हाँ, उही ल देख के भुंकत, "काबर आस रे हमार पारा?" अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वहू मन झगरा होथे पइसा कौड़ी बर। कुकुर मन। हाँ? घर में जाके चिल्ला, तहू जोर से झन चिल्ला, कहाथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुकुर मन तक झगरा होथे गा, है नी? "दे रे पइसा," अइसे कही। "दे," अइसे कही। तहान वो फेर तीर में जाही, ओला फेर उठाथे। "दे रे," अइसे कही के, है नी? "दे," अइसे कही, पहली पहली मिलही त उसने करथे, "दे," अइसे कही। अउ तीर में डटथे, दू चार घांव होही नी, सुते रहिथे कथे, "कब के, कब के?" अइसे कथे, "कब के दूं पइसा ला?" अइसे कथे वो, "कब के, कब के?" कही वो, है नी? अउ कुकुर मन झलोक होथे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? त गा, उसने तो कोनो ल ते पइसा दे दे, पइसा मांगे ल आही तोर हाथ पांव जोड़ी, "दे न भइया, मोर नीच बनाथे जी, दूहूं नहीं जी," अइसे कही। अब ते जान, "दे न भइया, कब देबे?" भाग जाथन गांव ले। देबो न होही त, गांव ले थोरे भागत हन जी, अइसे कही। त उही दिन नहीं कथे, "मैं गांव ले थोरे भागहूं यार, दे ना," कही के, वो दिन पांव परही। अउ ते मांगे ल जाबे तब वो कहीं करजा म देत हों, कइसे भाग जात हन का गांव ले? "नी देन, जा का कर लेबे," कही जादा हो। त इसने कुकुर मन हा बताथे, मइनसे ल कभी भूल से उसने मत दे। तमाशा करथे ओमन, कही ज्ञान देथे ओमन। पहिली जाही त उसने घोरमाथे, "ए," अइसे कही, है नी? "ए," अइसे करही, तहन वो सुते रही, है नी? "दे ना रे पइसा ल," कही, "कब के? कब के?" कही, "कब, कब?" कहत कहत वो धुतकार देथे वो। वो कुकुर मन में गुण हे वो। हाँ, अउ सबले बड़े साधु हे वो कुकुर ह गा। कन्हो कर बइठी नहीं, तइसे घूम के बइठे मंतर पढ़ के। कहीं चाबत देखे हस ओला? नहीं गा, फलाना गांव कुकुर ल सांप चाब दिस कहिके। भूसड़ी नी चाबे भई, वो कतको भनभनाथे तिकर सूत जथे। वो जगह ल बांध के बइठे ना, हाँ? गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल कुकुर पाए। हमन काबा काबा मंतर जानत हन, ते ठिकाना नी परे। अब वो ह एके ठन मंतर ल पाए शुरू अक्षर ला, खुर के कहीं करही नहीं, भू कहे शुरू कर देथे वो। गायत्री में मंत्र के पहिली अक्षर, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कइसे? है नी? त पहिली अक्षर ल पाए बस ओतकी ला। भू कही नी, वो कहीं आत रही, "बाबा गायत्री मंत्र चलत हे, नी जान," कही। वो कहीं आत रही ते भाग जाथे गा। नानमुन पावर हे। कइसे? हमन काबा काबा मंतर जानत हन, ते सफल नी होय। वो एक अक्षर ल धरे ते जियत हे बिचारा। हाँ? अउ कोई डर नहीं हे मरे के। त गा, अभी सब क्वारंटाइन में राखे रहिन कोरोना में, झिल्ली में दे भात ला, झिल्ली में काला बने खाबे। वो कोंटा कोंटा में रहे तेला फेंके, अउ फेंके तेला कुकुर दौड़े गा। मैं देखों, हे भगवान, ये मन मरही त मरही, ये कार खात होही कही। एक ठन कुकुर नी मरिस ओ। हाँ, वो कोरोना हो गे तेकर जूठा ल खा दिस। कइसे? हाँ, वो कुकुर ल वैक्सीन लगे हे। हमन वहाँ चच्चर ठन बेधवाए हन। "बेध ददा, मरन झन ददा।" अइसे कहे के। "के टीका हो गे?" कथे, "मोर तो दू टीका।" "हाँ, दू टीका अउ भोसवाबे, दुखही कहाँ म।" चार चार घांव बेधवाएन, अउ कुकुर ल एको घांव बेधाए हे? हैं? ओला मरे कोई डर नहीं। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, बीच डामर रोड में सूत दिही जी ओहा। वहाँ 6 नंबर के रोड में सूत देथे, हाईवा आथे तेमे, आ चपक। तोर हिम्मत हे ते कही के। डामर रोड में नींद भर सूत जही। हमन वहाँ गद्दा लगाए हन, तिहा नींद नी परे। है नी? हाँ? कई झन किसान मन नी सूतत हे अभी। कब बोनस जमा होही रे? ये किस्त नी आहे कही। हाँ? अब ओला कोई चिंता नहीं हे। काली बा, कहाँ मिलही कही? काकरो घर फेर बर्थडे होही, देखे जाही। आज उहाँ बर्थडे खाएन, काकरो घर अउ जाएंगे जी। है नी? अरे ते सबो ल खाबे, ते को कनी वो पतरी में चटके रही केक हा। तमाशा गोठियात हे, हमू चाटबो जी, अइसे कहे। ओला पूर्ण विश्वास हे, है? हमन आरू गारू खाके बीमारहा हो जात हन, वो दूसरा के जूठा ल खाके बने हे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है? ये बात, भगवान सब पर दया कर दे, ये बात। हमन आरू खात हन, हम मिनरल वाटर पियत हन, है नी? हाँ, ग्लिसरीन लानबे त पीहूं भई, मैं दूसरा पानी नी पीहूं कथे। अब देखबे त उही बीमारहा हे। अउ जे डबरा के पानी ल पियत ते बने, भैंसा ह। कइसे वो साफ पानी फिल्टर वाला पीथे? भैंसा मन हा कसो गा, वो नाली ल पी दिही, नाली के पानी ला। टाइफाइड होत सुने हस? भैंसा ल टाइफाइड हो गे भैया, नहीं तो हार्ट अटैक हो गे कहिके, कहींच नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन जतकी हमर स्वारथ साधबो ना, ओतकी जीवन में कलेश आही, मैं बता देत हूँ। हमन प्रकृति के खिलाफ जात हन ना। पहली झरिया के पानी झार के पियन, कहाँ कुआं नल वल भैया, नंदिया रहय तेमे के पानी झारन अउ पियन, है नी? कोई प्रकार के, है नी? हाँ, बीमारी आन से मारी आ। अउ आजकल जतकी वह गरम पानी पीबे, ततकी सर्दी धराथे। अउ पीबे गरम ते अउ सर्दी धराथे। हाँ, जादा होई बवासीर होई, मरबे तमाशा म खतम कर। गरम गरम ल पीबे त गर्मी में कइसे करबे? सब ई तो कारण हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ठंडा के समय में हमन हा गर्मी के उपयोग करत हन। एको कनी शरीर ह सहे ठंडा ला, ठंडा घलोक शरीर बर काम के हे नी, गर्मी लगही, हाँ, धूप हे, निधन निकल, हाँ, कूलर में मार, ठंडा ठंडा हवा चलत गर्मी के दिन, हाँ, ठंडा लग गे, हाँ, ठंडी हे, लगाओ, रजाई ओढ़ो, गरमात ले ओढ़ाथन, पानी गिरही, हाँ, पानी गिरा, झन जा, पानी फिजे 4 महीना के बरसात में। विपरीत होथन ना, कइसे? बरसात में सब फसल बोथन, अब रबी फसल बोथन, वो देवता धोखा खा जाथे। हव, वो देखथे प्लाट के प्लाट रबी फसल, वो पानी गिरइया कथे, "ये बरसात हे त गर्मी यार," अइसे कहे, तो प्लाट के प्लाट बोआ हे गा रबी फसल, वो देवता मन ला चिंता हो गे हे। कइसे करन, ये गर्मी बरसात हे भैया? कथे गिरा ना, कहाँ तमाशा करत हस? वो बो डारे हे जी, फसल नुकसान हो जाही, गिरा दे। तब बरसात के बांटा ला गर्मी में गिरा दिस। अब हमन बरसात में, ये दे भीमसनी एकादशी मानही तान गिरही, तोर ददा ल गिरही, वो तो दूसरा एकादशी में गिर गे। कइसे? ये बात हे गा, त हमन विपरीत चलत हन ना, एकरे सेती जीवन ह संकट में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहली अइसे पानी गिरे कथे बरसात में नहीं, 8 दिन, 9 दिन के झड़ी। अब झड़ी ल जानथन, झड़ी काला कथे तेला नहीं जाने आजकल। नहीं ते एको झन बहू बेटी ल पूछबे, झड़ी काला कथे? What is झड़ी कही हो? ओकर बबा ल नहीं जाने झड़ी ला, है नी? झड़ी काला कथे जानथो? झड़ी वो काला कथे? पान झरथे तेला। बरसात में झड़ी, है नी? 8 दिन, 9 दिन, 1 महीना सूर्य नहीं दिखे, पानी गिरे, हाँ, वो धरती के प्यास बुझा जाए, उसने धान पान हो। आजकल वो तो 1 घंटा गिरथे, है नी? एक कर गिरथे, ओती लाबे ते सूखा भैया, तोला पानी नहीं गिरे? नहीं भाई, नहीं जानन हमन। ते पानी गिरथे कबे ते पगला ते। हव, इसने इसने पानी गिरथे आजकल। त गा, त अइसन नहीं हो, देवता धोखा खा जात ददा हमर करम ला देख के। कइसे? त प्रकृति के हिसाब से हमन ढलबो, तब शरीर स्वस्थ रही, ओकर विपरीत चलबो, तब काला स्वस्थ रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।